अरे बढ़ गइल गरमिया देह भइल दूसर सुखात बाड़ू पगली। अरे खात नहीं खुमू सर सुखात बाड़ू पगली। साले का खोपड़ी तोड़ साले। अरे बाबा मूसर उ गलत चीज होला बाबा। हाँ गलत होला काहे ना समझता नहीं। हमार सब सही होला, तू जौन समझा तारी उ वैसा ना है। हाँ बाबा का कह मतलब दूसरा मतलब तो जीवन में मार दुख का भरमार बा। अच्छा मार दुख से लगल बड़ी पगली। उ तो अनजान तनी बाबा कि हम दुखे से परेशान बनी। का करी बाबा जो नसीब में लिखल रही तब ना होई। बताओ तो कि ठीक कर दें। हाँ बाबा अगर ठीक हाँ? कर दे तो बड़ी कृपा रही आपको। लेकिन देख हमके एक से प्रॉब्लम बा। का भेल बाबा बोली ना। चाहबी तो ठीक तोरा के कह दे। ये बड़ी अच्छी बात कही आप। बोली चाहबी तो बोली बोली का बात हो। तो के ठीक कर दे, लेकिन ई बात गुप्त रखिए, केहू से बताइए मत, केहू से कहलो हल ना जाला। का बाबा ये वजह से ओकर बात कि उसको कहल जाला ना कहल जाला। हाँ बहुत बढ़िया बात कहली, वो बड़ी समझदार बड़ी रे पगली। अरे बाबा तो का करी। हाँ, केहू से कहला जाला बिल्कुल बात। हाँ आनंद मिले तो आनंद ले ले बल जाला। बात तो सही है। ये भगवान क्या जुल्म है। लेकिन आनंद के अपन खुशी दूसरे से इजहार ना कल जाला।